भी ओन्टा ओन्टा पौधा चिअर की सम्मानित नना। और ये चटवल पत्ते ता पिक्सा दादासिन एड़ाता हूँ। बहुत बहुत धन्यवाद सर, आप आए, हमारे कार्यक्रम में इतने समय दिए, उसके लिए हम आपको समिति की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और संगे संगे बिरसा दास ओन्टा सखुआ पौधा चिअर की सम्मानित ननोत। बिरसा दास इन्ना इस सांस्कृतिक इन्ना खातीपुर संतिया नू जो योगदान रई बिरसा दास गही, एकअम तारीफ नना कम रई, कम शब्द नू बिरसा दासिन बआ बेद्दोन, बिरसा दासिन बहुत बहुत धन्यवाद चिआ बेद्दोन। बिरसा दास गही संगे संगे पूरी समस्त चटवल पद्दन ता हुरमा आलारिन धन्यवाद चिआ बेद्दोन। बहुत बहुत धन्यवाद सर, आप सभी को। और एका डीआईजी साहेबस और नम्है इन्ना ता मुख्य अतिथि के रूप नू परमेश्वर भगत, जो पूर्व डीडीसी की पदभार संभला के अक्कुन नम्है समाज नू काम नना लगदस और तमाम आलर रअनर नम्है पुलिस फौजी ग्रुप ता जितने भी इस कार्यक्रम नू बढ़ चढ़ के सफल नंजस नना लक्कर रअनर आरिन होरमारिन एन समाज प्रति इस क्षेत्र ती होरमारिन धन्यवाद हो कि नीम इन्ना देश की सेवा नना की लगभग 18-20 वर्ष देश की सेवा नंजकर और देश की सेवा नन्ते नन्ते बहुत कुछ आलर देश के लिए शहीद मंजर केरर। और इन्ना धर्मेस की बछबाचका नम्है पुलिस फौजी ग्रुप पसीना छुटबाचर पूरा देश के लिए और इन्ना नम्है आदिवासी समाजन जगबाना गही जो प्रयास नना लक्कर रअनर, इदिले एन बओन मंच तरती और तमाम आलर तरती कम से कम ताली खखा के आर गही मनोबलेन बढ़ाना गही प्रयास ननोत। ताली खखा की। काहे कि बहुत गर्व के साथ एन बआ बेद्दोन कि नम्है इन्ना अनुसूचित क्षेत्र नू नाम जरूर रअदत और नाम बहुत ही गरीब तबका गही समाज नू रअदत और इन्ना पुलिस फौजी ग्रुप तंग्है जो समाज गही विचारन ओन्द्रा की बरचकी रई और समाज गही प्रति जो नलख नना लक्की रई, नमा ले आर गही जो कार्य रई, अइय्या नमा ले कंधा ती कंधा मिलबआ के आर गे संगे चिअना गही जरूरत रई। और एन जितना भी नम्है शेड्यूल क्षेत्र नू जो नम्है छोटे कोहा नौकरी नन्नर और बहुत आलर रिटायर मंजा की अक्कुन एड़पा नू रअनर, एन बओन की पुलिस फौजी ग्रुप जिस तरह से नलख नना लक्की रई, अन्ने अन्ने होरमारिन ओन्टे ग्रुप नू जुड़रआ की समाज गही नलख नन्ना गे मतलब आग्रह नन्दन और आरिन धन्यवाद बओन। काहे कि ना धर्मेस गही चिच्चका, धर्मेस गही चिच्चका जिया कया इन्ना देश के लिए सेवा समर्पित नंजर और इन्ना समाज गही जो काम नना लक्कर रअनर, एन्ने लेखा सोच विचार ननू अगर नम्है जितने भी देश नू कार्यरत रअनर नौकरी चाकरी नू, अगर एन्ने लेखा विचार होरमर गही बरओ, तो नम्है हुरमी समाज तो आगे अड्डा नू रओ। ये एक खुशी उमंग के साथ मनबा खतरी के एकजुट एकत्रित इन्ना नाम चटवाल पद्दा की पवन धरती नू जुटकर रअदत। एन हुरमा बरचका इसन छोटे छोटे ख़द्दारिन, नन्हे मुन्ने ख़द्दारिन और एंग्है और संगे संगे शहीद परिवार ता अगर दई बगर बरचकर रअदर, तो एन आर ती भी अनुरोध ननोन, मंच नू बरना की चिहुट ननोर। एंग्है शहीद परिवार ता जेतई दई बगर अगर कार्यक्रम स्थल नू बरचकर रअदर, तो एन अन्ने लेखा दई बगरिन भी अनुरोध नना बेद्दोन इस मंच ती। नमस्कार। महादेव उराँव दादस बरआ हेलरकादस मंच नू, मंचासीन बरआ हेलरकादस, दादसिन एन बहुत बहुत धन्यवाद चिआ बेद्दोन। और मंच गजगुन ती हार्दिक शुभकामनाएं और संगे संगे सेवानिवृत्त मनर की अयोध्या दादस भी मंच नू मंचासीन मना हेलरकादस, दादसिन भी ग्रुप गजगुन ती बहुत बहुत धन्यवाद चिआ बेद्दोन और हार्दिक शुभकामनाएं, बधाई और संगे संगे अनुरोध नना बेद्दोन कि दादा गारिन भी बैच अत्तार की सम्मानित नन्ना गही नलख ननोर। चाँड़े बरा, होरमर, जे भी दादा गर रअदर, मंच गही हेद्दे बरा। 1 मिनट रुका, 1 मिनट रुका। गही संगे फौजी पुलिस ता दादा गर जे भी रअनर, और संगे संगे बरअर की शॉल चिअर की सम्मानित नन्ना गही नलख ननोर। और 9 बजे नू इन्ना रघुनाथपुर पंचायत मुखिया महादेव दादस गुलदस्ता चिअर की सम्मानित नन्ना गही नलख ननोस। और एतवा उराँव गही संगे नंग्है शिव उराँव चटवाल पंचायत मुखिया दादस ती अनुरोध रओ आस बरअर की ओन्टा गमछा चिअर की सम्मानित नन्ना गही नलख ननोस। और एन इस मंच ती बआ बेद्दोन का इन्ना बिल्कुल एन छोटा सा संदेश चिआ बेद्दोन, बआ खन्ने खंजलको जिया ओली मानिम कि इन्ना नाम जरूर निश्चित तौर पे नौखद्दी पूर्व संध्या मनबआ हेलरकदत। लेकिन इन्ना जिस प्रकार से नीम एरा हेलरकदर फौजी पुलिसरिन, बिल्कुल आर गही जिंदगी एन्नेम लेखे मल्ला। जब आर स्थिति नू, जब ड्यूटी अड्डा नू कानर तो आर गही, आर संगे भारी भरकम अइय्या न्यौछावर मनर कानर और अन्य स्थिति नू कभी-कभी ऐसा स्थिति बरई कि अलगते अलगते मुस्कुराते हुए, अच्छा, चटवाल पंचायत ता मुखिया शिव उराँव दादस ती भी अनुरोध ननोन और आस गही संगे एंग्है अध्यक्ष आदिवासी सहयोग समिति रांची भारत ता अध्यक्ष भाजू दादस गही संगे संगे एंग्है उपाध्यक्ष सुखदेव दादस गही संगे संगे और भी सदस्य गर रअनर और संगे संगे बरअर की गमछा चिअर की सम्मानित नन्ना गही नलख ननोर। तो एन बआ बेद्दलकन कि जिस प्रकार से नीम एरा लगदर इन्ना हँसी खुशी के संगे संगे फौजी और भाजू दादा से अनुरोध करना चाहेंगे। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। आप आए, चार चांद लगाए, आप आए, हमारी खुशी हुई, हमारे कार्यक्रम में चार चांद हुई, चार चांद लगी। आप सभी को मैं इस चटवाल गाँव और गाँव गाँव में हमके सरना के मिलजुल के हमके मनाए के है और मनाए के जरूरी है, हमके पूजा पाठ करे के है, इसलिए हमें धन्यवाद। बहुत बढ़िया रई सरना का। ग्रुप ता रमेश भगत नम्है चान्हो प्रखंड ता अध्यक्ष भी हिकदस और नम्है इन्ना इस पुलिस फौजी ग्रुप चान्हो प्रखंड नू जो कार्यक्रम मना लगी रई, ईद समाज के लिए ओन्टे संकेत हिके। नम्है पुलिस फौजी ग्रुप पसीना छुटबाचर पूरा देश के लिए और इन्ना नम्है आदिवासी समाजन जगबाना गही जो प्रयास नम्है इन्ना अनुसूचित क्षेत्र नू नाम जरूर रअदत। गही और बाबस गही संगे बरचका बाबसिन भी ओन्टा गमछा चिअर की सम्मानित नन्ना गही। गोवर्धन बाबसिन भी। जोड़े हैं, इसके कारण उनका जो है, तरुल पुरसन रई कार्यक्रम ये जिसमें, हेलो, हमारे पूर्व डीडीसी आदरणीय श्री परमेश्वर भगत और पूर्व आईजी पुलिस उप महानिरीक्षक का मंच में मंचासीन मैं आदरणीय डीडीसी परमेश्वर भगत, पूर्व डीडीसी परमेश्वर भगत को और आदरणीय श्री बैज पहनाकर सम्मानित कर रही है और मैं आदरणीय श्री शिव दादा से अनुरोध करेंगे कि दादा को एक गमछा देकर के सम्मानित करने का काम करेंगे। और राष्ट्रीय एससी, एसटी, SC, JLM Oraon को भी बैज पहनाकर सम्मानित करेंगे और हमारे इस मांडर प्रखंड अध्यक्ष सोमरा दा से अनुरोध करेंगे कि सर को एक गमछा देकर के सम्मानित करने का काम करेंगे। पूर्व आईजी पुलिस उप महानिरीक्षक आदरणीय श्री अमर एक्का को हमारे स्वागत मंडली बैज पहनाकर सम्मानित करने का काम करेंगे और आदिवासी सहयोग समिति रांची भारत के उपाध्यक्ष आदरणीय श्री सुखदेव दादा से अनुरोध करेंगे कि सर को एक गमछा देकर के सम्मानित करेंगे। और आदिवासी महासभा के सदस्य नारायण दादा मंच में विराजमान है, उन्हें भी हमारे मांडर प्रखंड अध्यक्ष सोमरा दादा से अनुरोध करेंगे कि दादा को एक गमछा देकर के सम्मानित करेंगे। और अब साथ में राष्ट्रीय एसटी एससी जेएलएम उराँव मंच में विराजमान है। और अब हमारे आज के इस की सर को एक बुके और शॉल देकर के सम्मानित करने का काम करेंगे। सभी से अनुरोध होगा, जोरदार ताली बजाकर स्वागत करेंगे। और समाजसेवी परमेश्वर उराँव हमारे मंच में विराजमान है। परमेश्वर उराँव के धर्मपत्नी सीतामणि उराँव भी मंच में विराजमान है। मैं अनुरोध करूंगा नीलू दी से कि दीदी को एक गमछा देकर के सम्मानित करने का काम करेंगे। और ख़ोंड़हा ताला की टीम, ताला की ख़ोंड़हा जो आप अभी आ रहे थे, आपसे अनुरोध होगा कि आप पूरे तैयारी के साथ जो आ रहे थे, आप अखाड़ा में प्रवेश करने का काम करेंगे अपने गाजा बाजा के साथ। मांडर कंदारी में रहा करते हैं, जिनके नेतृत्व में, जिनके कर्णधार में, जिनके अगुवाई में हम पहुंची पुलिस का ग्रुप, हम आदिवासी सहयोग समिति रांची भारत का कॉलर हमेशा 24 घंटा ऊपर रहता है। मैं अनुरोध करेंगे सभी से कि जोरदार तालियां बजते रहना चाहिए। तालियों की गड़गड़ाहट कमी नहीं होनी चाहिए। तालियां बजते रहना चाहिए। और सभी दादा मिलकर थोड़ा जिस तरह एक फौजी पुलिस को सम्मान जब देते हैं तो ताड़ी की गड़गड़ाहट कमी नहीं होती है, ठीक उसी प्रकार हमारे दीदी भी कोई सैनिक से कम नहीं है, तो उसके लिए हमेशा ताली की गड़गड़ाहट से फोटो भी ले रहे हैं ना, वजह से। आगे, आगे, आगे। आगे, आगे, नमा ले गमछा ताना रे। अरे इधर। आगे बढ़ जाएगा। कहाँ से बात, कहाँ से? इसन 4 नंबर। सभी से अनुरोध है कि और आप देख पा रहे हैं, नीम एरा लगदर इन्ना, इन्ना निम्है साथ, निम्है सहयोग, निम्है आशीर्वाद, निम्है कृपा, चाला अयंग की आशीर्वाद, धर्मेस की आशीर्वाद, निम्है दुआ करू, एम फौजी पुलिस आलम, इन्ना निम्है खेड्ड तले, निम्है चरण तले आशीर्वाद होआ बेद्दम एम। और निमन ती आशीर्वाद एम्है रओ कि एम एसकानुम भी रओम। एम्है मइय्याँ ओन्टा चीरू अच्छे मा तकना चाही। एम उल्ला माख़ा चाहे एसकान भी रओम, चाहे जंगल झाड़, पहाड़ पर्वत, नदी नाला, एसकान भी किच्छा किच्छा राजी नू ख़द्द ख़र्रर नम्बर की, एम अपन मातृभूमि की सेवा नू, होरमर की सेवा नू उल्ला माख़ा लक्कर अदम, तो निमन ती निश्चित तौर पे आशीर्वाद एमा गे चाही। ताकि मेसकान भी रओ तो ओन्टा खरोच मा बरना चाहिए। नीम एम्है निश्चित तौर पे गार्जियन हिकदर, नीम एम्है आयंग बंग हिकदर, निम्है आशीर्वाद, निम्है कृपा, निम्है दुआ एमा गे हुरमी उल्ला, उल्ला माख़ा लक्कर आना चाहिए। और इदी के लिए एक ओन्टे ओन्टे गमछा चिअर की एक एक गमछा दे करके हमारे आज के मेहमान आदरणीय श्री पूर्व बीडीसी परमेश्वर भगत, पूर्व राष्ट्रीय और केंद्रीय राष्ट्रीय जे एल उराँव और हमारे आईजी, पूर्व आईजी आदरणीय पुलिस उप महानिरीक्षक अमर एक्का सर की ओर से उसके हाथों से एक एक गमछा दे करके सम्मानित किया जा रहा है। तो ये हमारे लिए अपने आप में एक खुशी का माहौल है। जी सर। और ताली बजते रहना चाहिए। निमा गे खुशी मन्ना चाहिए इन्ना कि एक गेच्छा रअर की भी समाज नू छोटे कुन बिल्ली तगना की नलख नना हेलरदम। कोशिश रई भाई, प्रयास रई भाई कि समाज नू इन्ना सांस्कृतिक कार्यक्रम ननर की एम तेंगना की प्रयास नना हेलरदम कि इन्ना नंग्है धरोहर एन्दरा हिके, नंग्है सांस्कृतिक एन्दरा हिके। हालांकि हुरमी गुसन ये सांस्कृतिक मनी, अदी के बावजूद भी एम इदिन ऑर्गेनाइज नना हेलरदम। और ई बैनर के माध्यम से, ई मंच के माध्यम से सिर्फ सांस्कृतिक कार्यक्रम मल्ला नन्ना, बल्कि नंगा गे हुरमी क्षेत्र नू आगे बढ़ना की जरूरत रई। पढ़ाई लिखाई ती लेकर के नंग्है और भी तमाम क्षेत्र नू इन्ना गे नम्है बोली भाषा और भी तमाम क्षेत्र नू नंगा इन्ना आगे बढ़ना की जरूरत रई। और इन्नेन बात तो, और इन्नेन बात तो इन्ना आदिवासी सहयोग समिति रांची भारत और एम थोड़ा सा तेंगा बेद्दन, सुमरा दा गे बरा, सुमरा दा गे बरा, सर, एक मिनट, एक मिनट। सुमरा दा, नीम एदा ओंगा लगदर, भाजो दा और सुखदेव दा। इसन बरा। नीम एदा ओंगा लगदर ये, एंग्है सुमरा दा सेवानिवृत्त मनर की बरचका रअदस और सर, जब ती बरचका रअदस, जब से बरचका रअदस, लगातार समाज नू, लगातार समाज नू आदिवासी सहयोग समिति रांची भारत की और केंद्रीय उपाध्यक्ष भाजू दासिन शॉल चिअर की सम्मानित ननोस, पूर्व डीडीसी सुख परमेश्वर उराँव और केंद्रीय अध्यक्ष श्री भाजू दा को हमारे आदरणीय श्री अमर एक्का एक शॉल देकर के सम्मानित करेंगे। चलिए, बहुत बहुत धन्यवाद आप सभी को। सर, भाजू दा सर को वापस मंच में विराजमान। बहुत बहुत धन्यवाद होरमारिन। एन सुमरा दास के लिए दो बात बआ बेद्दन, तेंगा बेद्दन सुमरा दास के बारे नू कि इन्ना जे फौजी पुलिस की ग्रुप रई, इन्ना एम छोटे छोटे नलख जे समाज नू नन्ना गे चिहुट नना हेलरकदम, जे प्रयास नन्दम, अइय्या उल्ला माख़ा सुमरा दास गही बहुत कोहा योगदान रई, हाथ रई, हुरमी बारी 24 घंटा एक सिपाही जिस तरह से सरहद नू अपना ड्यूटी, अपन कर्तव्य समझार की भूमिका निभानर अन्नेम आदिवासी सहयोग समिति के लिए हमेशा तत्पर रअदस, एमा खुशी मनी। एन दादासिन बहुत बहुत धन्यवाद चिआ बेद्दन और आगे ता कार्यक्रमन आगे बढ़ाबओन। राजू नगर के बच्चों को से अनुरोध होगा कि आप अखड़ा में आने का काम करेंगे। राजू नगर ता होरमा दईगर भी, होरमा दईगर भी अपन अपन अड्डा ग्रहण ननोर और दईगर ती भी अनुरोध रओ कि होरमर अपन अपन अड्डा ग्रहण ननोर। ये मंच के बाईं ओर खिचड़ी बना हुआ है, सभी प्रसाद रूप में ग्रहण करके जाएंगे। होरमर के लिए खिचड़ी बनती रई, प्रसाद के रूप में खिचड़ी जरूर प्राप्त ननर की कौर। थोड़े कालोर। और इसके बाद नौती खोड़हा का टीम आप तैयार रहेंगे और समय का खास तैयार रहेगा, ध्यान रखेंगे हम लोग समय का, 10 से 12 मिनट तक। और दूर दूर से आए हुए, दूर दूर से अनेक कई गांवों से आए हुए हमारे खोड़हा, हमारे भाई बहन, हमारे गार्जियंस, सबको आरएम क्लब की ओर से जोहार। जय धर्मेस। नम्है मझी एक बहुत ही खुशी की बात है कि लातेहार जिला ती बिलोंग नंदन और लातेहार जिला एजुकेशन की दृष्टि नू बहुत ख़ोख़ा मना लगी। 40 और 60 की रेशियो नू असन एजुकेशन के स्तर रई। नाम अपन समाजन बछाबआ खतरी, नम्है संस्कृति, रीति रिवाज, अपन बेचना, नलनन, अपन भाखन कभी अमके अम्बा भइरो। अक्कुन नम्है मझी, नम्है आरएम क्लब की सीईओस, नम्है झारखंड ती 15 स्टेट नू नलख ननादस और अक्कुन अपना खुद की बैंक मंजा केरा और नम्है आदिवासी समाजन आगे होआ खतरी बहुत कोहा कोहा नलख ननादस। अक्कुन नम्है एजुकेशन सिस्टमन खतरकी रई, बहुत किय्या रई, गवर्नमेंट अक्कुन इय्या कोई मदद मल्ला नना लगी। यहाँ तक कि सरकारी स्कूल नू जितने भी टीचर रअनर अबड़न हटाबआ भी लगी धीरे धीरे और प्राइवेट सेक्टर नू हुरमिन अगुवा नना लगी। अदी ती बछराबआ खतरी नम्है आरएम क्लब गुमला डिस्ट्रिक्ट के अंदर खोरा पंचायत जामटोली नू ओन्टा अजब कोहा स्कूल खोलना लगी, जवा पूँप एजुकेशनल एंड वेलफेयर फाउंडेशन। एको लड़ाई जीते, दुयो तीनो जीते, चैरी लड़ाई जीतालय बई। हीरी हो चैरी लड़ाई जीतालय बई। बलाया हीरिन बेटी बड़ा धोखेबाज बयान। बलाया हीरिन बेटी बड़ा धोखेबाज रे, रोहिदास गढ़ लूटायो गे। हीला बया रोहिदास गढ़ छीनायो गे। आदिवासी सहयोग समिति रांची बरा ता जितने भी दादागर रअनर, होरमर तने रोदरो आर बरा और होरमा दईगारिन, बहिनगारिन, दादागारिन और नंग्है संगियारिन ओन्टे ओन्टे गमछा चिअर की सम्मानित नन्ना गे नलख ननोर। और जितना भी खोड़हा रई, एन खोड़हा ती अनुरोध ननोन, होरमा खोड़हा टीम भी मंच की लेंगा तरा बरना की चिहुट ननोर, जितना भी खोड़हा रई। ताली खरखते रहना चाहिए, ताली खरखते रहना चाहिए। और ये आदिवासी सहयोग समिति रांची बरा ता होरमा दादागर और रघुनाथ पंचायत ता मुखिया एंग्है कोहा भाई महादेव दादा गही अगुवाई नू और संगे संगे फौजी पुलिस ग्रुप ता होरमा दादर गही अगुवाई नू इन्ना ओन्टा ओन्टा गमछा चिअर की चटवाल पद्दन ता होरमा दईगारिन, बहिनगारिन, आयुगारिन और चटवाल पद्दन ता एक सैनिक ती कम मा बओन, होरमा एंग्है भइयोरिन भी ओन्टा ओन्टा गमछा चिअर की सम्मानित नन्ना गही। नेका मंजर कम ननो, बाई मन। नेका नेका, एकासे एकासे गमछा चिरल गे अन्नेम लेंगा तरा ता कोटी मनते को होले अड्डा ख़क्खरो नंगा गे होरमत गे। और इन्ना इस खातीपुर संधिया नू बरचका हुरमी खोड़हा टीम ती अनुरोध रओ कि मंच की माड़ी तरा बरअर की इजना गे चिहुट ननोर। जेता भी खोड़हा टीम रई, हुरमी टीम ती अनुरोध ननोन कि मझी अखड़ा नू, मझी अखड़ा नू चल बरा होरमा खोड़हा टीम। जेता भी खोड़हा टीम बरचकी रहचा, इन्ना पार्टिसिपेट होचा, भाग नंजा, अबड़ा हुरमी खोड़हा टीम ती अनुरोध रओ, खोड़हा अखड़ा नू चल बरा, मझी अखड़ा नू चल बरा, मझी अखड़ा नू। दादागर गे भी ओन्टा ओन्टा गमछा चिअर की सम्मानित ननोर। और अपन अपन खोड़हा नू इजोर, अपन अपन खोड़हा संगी इजोर, होरमा खोड़हा टीम ती अनुरोध रओ कि अपन अपन खोड़हा नू इजोर, अपन अपन खोड़हा की संगे रओर। और इन्ना निम्है सुंदर सांस्कृतिक नृत्य प्रस्तुति की चलते इन्ना आदिवासी सहयोग समिति रांची बरा की बैनर तले और चटवाल ग्रामवासी ता होरमा बहिन बगर की सहयोग ती, होरमा आयो बाबर की सहयोग ती, होरमा पद्दन ता छोटे छोटे संगियर बा, ख़द्दर बार की सहयोग ती इन्ना ई खातीपुर संधियन एकदम शांतिपूर्ण तरीके से सफल नन्ना उंकम और अदिक लिए एन होरमारिन धन्यवाद चिआ बेद्दोन। खास तौर पे चटवाल पद्दन ता होरमा आयोगारिन, दईगारिन, बहिनगारिन, बाबागारिन और इदी के संगे संगे चटवाल खोड़हा ता खोड़हा टीम ओन कोटी नू इजा। चटवाल टीम ता खोड़हा टीम अज्जु अखड़ा नू ओन कोटी नू इजा। संगे संगे बिडरन ता खोड़हा टीम ओन कोटी नू इजा। और तल्ला ता खोड़हा टीम ओन कोटी नू इजा। संगे संगे चिगरी ता खोड़हा टीम ओन कोटी मना, ओन गुसन इजा। और मथनिया टाड़ राजू नगर ता खोड़हा टीम ओन गुसन रआ। संगे संगे नौती पत्थर ता खोड़हा टीम ओन गुसन रआ। सोने पका टीम ता खोड़हा टीम ओन गुसन रआ। हुरहुरी टीम ता ख़ोंड़हा टीम ओन गुसन रआ और सैनिक परिवार ता ख़ोंड़हा टीम ओन गुसन रआ, होरमर ओन गुसन रआ। और अब एन अंत नू रघुनाथपुर ता पंचायत, रघुनाथपुर पंचायत ता मुखिया एंग्है मझी नू आदरणीय श्री महादेव दादा सदस्य बग्गे मला दू कत्था उइय्या का आस गे बेड़ा चिओन। महादेव दादा। इन्ना नम्है ख़द्द पुरुष संध्या नू बरचका तमाम पुलिस, पब्लिक, ये तमाम ईर गही सहयोग तुरु इसन जुटका। सनरोज उराँव को और बबलू उराँव को। जोरदार ताली, हम लोग की आवाज है ये लोग, है ना? चलिए, बहुत बहुत धन्यवाद। जितने भी इस कार्यक्रम को सफल बनाने में हमें सहयोग किए, और सभी हमारे साथियों से अनुरोध होगा, हमारे बहनों से अनुरोध होगा, आप मंच के पास आ जाएंगे। चटवल ग्राम वासियों से अनुरोध होगा कि आप हमारे कार्यक्रम को सफल बनाने में आपका काफी महत्वपूर्ण योगदान रहा है, और इसलिए आपसे अनुरोध होगा कि आप सभी मंच के पास आने का कृपा करेंगे। और हमारे आदिवासी सहयोग समिति रांची भारत के जितने भी सदस्य हैं, आप मंच के पास आ जाएंगे। हमारे आदिवासी सहयोग समिति रांची भारत के जितने भी दादा लोग हैं, सदस्य लोग हैं, आप मंच के पास आने का कृपा करेंगे। जल्दी। लक्ष्मण भैया, सोमादा, हमारे आदिवासी सहयोग समिति सैनिक परिवार को बहुत बहुत धन्यवाद। चलते रहता, चलते रहता नहीं। हमारे मेघा से आदिवासी सहयोग समिति रांची भारत के जितने भी दादा लोग हैं, आप मंच के पास आने का कृपा करेंगे। सैनिक परिवार को बहुत बहुत धन्यवाद, जोरदार तालियों से स्वागत करेंगे हम। बहुत ही अच्छा प्रदर्शन रहा है और दीदी लोग से अनुरोध होगा कि थोड़ा सा अन्ना मड्डा चोट नम्है चटवल ग्रामवासी ता दई बगर रअनर, बहिन बगर रअनर, भाई बगर रअनर, आर गड्डा चोट सैनिक परिवार के जितने भी दीदी लोग हैं, आप लोग से अनुरोध होगा कि आप मंच में बैठ जाएंगे। सैनिक परिवार के जितने भी दीदी हैं, बाएं तरफ मंच खाली है, आप वहां पर स्थान ग्रहण करेंगे। आदिवासी सहयोग समिति ता सदस्य और ईस गही नेतृत्व में, ईस गही देख रेख नू इन्ना ई लगभग 60% योगदान लखन दास गही ये रहचा। ये लखन दासिन भी समिति की ओर से बहुत बहुत धन्यवाद चिओन। और अक्कुन चीकरी पत्ता संगे संगे तल्ला पत्तन ता ख़ोंड़हान एन अनुरोध नना बेद्दोन। आगे बढ़ो। जोगेंद्र उराँव दादासिन एन आमंत्रित ननोन और संगे संगे झिरका दासिन भी आमंत्रित नना बेद्दोन। झिरका दा बरा और प्रोत्साहन राशि और सखुआ पौधा चिअर की सम्मानित नना। और और अब राशि चिअर की सम्मानित नना। जोरदार ताली के साथ ही स्वागत नना। और आगे बढ़ते हुए हुन्हे पकड़ टोली ता खोड़हा ने मेखा बेद्दोन, हुन्हे पकड़ टोली ता खोड़हा। और अदी के लिए एन एंग्है सेवानिवृत्त सोमरा दासिन और हुन्हे पकड़ टोली ता एंग्है संस्कृति सभ्यता, चांडो प्रखंड ता संस्कृति सभ्यता, प्रीतम दादासिन आगे तरा मेखोन और ओन्टा हुन्हे पकड़ टोली एंग्है सोमरा दा मल्लस कोई बात मला, एन एंग्है सचिव राजेश दासिन आमंत्रित नना बेद्दोन, आस बरोस और प्रोत्साहन राशि के संगे संगे ओन्टा सखुआ गही पौधा चिअर की सम्मानित नन्ना गे लगदन। आदिवासी सहयोग समिति रांची भारत ता सचिव राजेश दादा उराँव के द्वारा प्रोत्साहन राशि और संस्कृति सभ्यता चांडो प्रखंड ता पटवार प्रीतम दादस के अगुवाई ती ओन्टा सखुआ पौधा चिअर की सम्मानित नंजर। एन बहुत बहुत धन्यवाद। अभी तो हुन्हे पकड़ टोली के लिए प्रोत्साहन राशि और सखुआ पौधा चिअर की सम्मानित नंजर। हुरहुरी पद्दा ता खोड़हा, हुरहुरी पद्दा ता खोड़हा। बहुत बहुत धन्यवाद। और अब सैनिक परिवार कंदारी टुंडुल मांडर ता देई बगरिन नेड़ा चाहोन। ओन्टा सखुआ गही पौधा चिअर की और प्रोत्साहन राशि चिअर की सैनिक परिवारेन सम्मानित नना हेलरनर, जोरदार ताली बओन सरकना चाहिए। और अब मतनी टाड़ राजू नगर ता खोड़हन मेखा बेद्दोन और अदी के लिए पच्चो टीम और अदी के लिए सम्मानित नना खतरी गे एंग्है रघुनाथपुर मुखिया आदरणीय श्री कोहा भाई महादेव दादस के संगे संगे जोरदार ताली खरचते रहना चाहिए। और मथनी टाड़ राजू नगर के बच्चों का टीम से अनुरोध होगा, आप आएं। राजू नगर मथनी, मथनी टाड़ राजू नगर के बच्चे से अनुरोध होगा। और सुमरा दादा, प्रोत्साहन राशि चिअर की सम्मानित नन्ना गे नलख नने। और अब चटवाल पत्तन ता, जे कि इन्ना ता कर्णधार और एन चटवाल पत्ते के बारे में दू शब्द तेंगा बेद्दोन एन होरमारिन। ये इस कलयुग नू जे कि इन्ना बाकी समाज ई व्यवस्था नू नाम इन्ना एरा लगदत, ई व्यवस्था नू नम्है अपन जे रीति रिवाज या तू अदिन ती तरकुटी मनर की बिल्कुल डहरे ती भटकरार करके कतनाम अन्य स्थिति नू भी इन्ना चटवाल पद्दा नू डीजे गही प्रावधान मल्ला। मा खतरकी और चटवाल पद्दन तर इन्ना भी नंग्है जे पुरखर चल बरकी बरचा सांस्कृतिक सभ्यतन बचबार कोई कराना राती के लिए समिति की ओर ती चटवाल पद्दन ता होरमा समस्त ग्रामवासियोरिन हार्दिक शुभकामनाएं एवं बधाई चिअदन। संगे संगे एड़ा चाहोन आगे तरा बरा और एंग्है एन्ने मुराव चटवाल पंचायत मुखिया एंग्है बाबा शिव दादा, शिव बाबा के संगे संगे एंग्है चटवाल पद्दन ता नायक बाबा, नायकस पहान बाबा, शंकर दा और अरगी मना, अक्कुन अरगी मना, एन कहान बात करनी। अरगी मना, एन्ने एका कदम चिआ खतरी का अक्कुन आलारिन। और परमेश्वर बाबा सर से भी अनुरोध होगा, आप भी आएं और सब मिल के इसे एक प्रोत्साहन राशि देने का काम करेंगे। संगे संगे आदिवासी सहयोग समिति रांची भारत ता एंग्है अध्यक्ष संरक्षक दादा गे अनुरोध ननोन, एंग्है मुख्य अतिथि अमर एक्कस सर से भी ओन्टा सखुआ गही पैदा चार की मिल रहा है संगे। हुरमिन ता गे इन्ना ता मुख्य अतिथि अमर एक्का सर ती गे ओन्टा सखुआ पौधा चार की सम्मानित नना। और अधिक ख़ोख़ा नंग्है टीटीसी परमेश्वर बाबा गे, एन्नेम उराँव दलस गे भी ओन्टा ओन्टा पौधा चार की सम्मानित नना। और ये चटवाल पत्ते ता पिक्सा दादासिन एड़ाता हूँ। बहुत बहुत धन्यवाद सर, आप आए, हमारे कार्यक्रम में इतने समय दिए, उसके लिए हम आपको समिति की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और संगे संगे बिरसा दास जी ओन्टा सखुआ पौधा चार की सम्मानित ननोत। बिरसा दास इन्ना इस सांस्कृतिक इन्ना ख़द्दीपुर संतिया नू जे योगदान रई बिरसा दास गही, एकअम तारीफ नना कम रई, एकअम शब्द नू बिरसा दासिन बआ बेद्दोन, बिरसा दासिन बहुत बहुत धन्यवाद चिआ बेद्दोन। बिरसा दास गही संगे संगे पूरी समस्त चटवाल पद्दन ता हुरमा आलारिन धन्यवाद चिआ बेद्दोन। बहुत बहुत धन्यवाद सर, आप सभी को। और अब अंत नू आदिवासी सहयोग समिति रांची भारत ता केंद्रीय अध्यक्ष बाजू दास ती अनुरोध ननोन कि इन्ना ता कार्यक्रमन धन्यवाद ज्ञापन नन्ते हुए समाप्ति की घोषणा ननोन। ही कुदुरका अड्डा ख़ेख़ेल नू ख़द्दी कोहा पर्व महोत्सव पूर्व संध्या ही मंच नू जुमरका मेच्छा खंड नू उक्का नम्है डीआईजी अमर एक्का सर, उपायुक्त परमेश्वर उराँव सर और नम्है विशिष्ट अतिथि बुधवा उराँव, रजनीश उराँव, नारायण उराँव, एमएल उराँव और नम्है संगे पद्दा मालिक पहान पुजार पनभरा कोटवार, परम सम्मानित पंचायत मुखिया, ई मंच नू शोभाटी, चटवल, तल्ला, बिंडरा, राजूनगर, नौदी, हुरहुरी, होन्हे पका टोली, संगे संगे सैनिक परिवार ता तमाम दई बहिन बगारिन, संगे संगे एक्स आर्मी परिवार, शहीद परिवार ता होरमा आयो बाबारिन ई ग्रुप तरफ से जय धर्मेस, ख़द्दी परब ही बहुत बहुत शुभकामनाएं। इन्ना नमा समाज नू जे कमी रहचा, आद इन्ना पुलिस फौजी ही ग्रुप एन्ने लेखा बनचा, अक्कु लग्गी कि नम्है समाज सचमुच नू बहुत जल्दी परदो। और ई ग्रुपन एरर की तमाम पद्दा नू नम्है फौजी पुलिस भाई बगर, सर्विस ता भाई बगर, होरमर एकजुट मनर की अपन अपन पद्दन सिंगरआ लगनर, अपन अपन चालन सिंगरआ लगनर, अपन अपन खोड़हन सुन्दर नना लगनर। तो ईद ओन्टे नम्है समाज ही परदना ही उदाहरण मंजा। नमा होरमत गेच्छा गेच्छा रअर की इन्ना नम्है समाज नू ओन्टे आयना रूपे काम नना लक्कर रअदत। ई समाज ता होरमा आलर एरा लगनर, नन समाज ता आलर भी एरा लगनर। और सचमुच नू होरमर ही जियन लग्गा लगी कि अब नम्है ई कुँड़ुख़ आलर बहुत ही जल्दी मतलब विकास ननोर और ईर ही समाज, सभ्यता, संस्कृति हुरमिन बछाबआते हुए आगे बढ़रोर। एन्ने लेखा एथरा लगी। पढ़ना लिखना, नम्है सभ्यता संस्कृति बछाबअना नम्है होरमर ही परम धरम रई। नमा इन्ना परिवार नू जे पति पत्नी रअदत, अगर होरमर पति पत्नी रअदत आर होरमर अपन अपन परिवार गने दव लेखा रओर, तो अन्ने लेखा परिवार समाज नू बढ़िया लेखा नलख भी ननो और नौकरी चाकरी नू एकसाम नू भी काम नना लगनर, असन शांत से काम ननोर। और जब परिवार सुख समृद्धि रओ, शांति रओ, तो नम्है हुरमी काम आगे बढ़रओ। तो इन्ना नमा होरमर परिवार ले बढ़िया से दव लेखे रअना रई, सुख शांति से रअना रई। अंत नू बओन नम्है सभ्यता संस्कृति संगे संगे नम्है इन्ना जैसन व्यवस्था मंजकी रई और ई व्यवस्था नू नम्है साउंड ऑपरेटर मुख्य रूप ती नम्है देश कोना कोना नू नम्है बातन असन यूट्यूब चैनल the Sarna न्यूज़ ता ददागर संगे संगे नम्है ई सुंदर मंच सजियो नम्है टेंट ता ददागर पूरन उराँव, सुनील उराँव और झिरगा उराँव। संगे संगे नम्है चटवल पद्दा ता अगुवा ददागर, मुख मुख ददागर और दई बगर होरमर इया मिलरअर की इन्ना नम्है ई सुंदर प्रोग्रामन सफल नंजकर होरमारिन तहे दिल ती जय धर्मेस रई और जोहार रई, अति ही शुभकामनाएं रई। जय धर्मेस। बहुत बहुत धन्यवाद केंद्रीय अध्यक्ष साधु दा को। और दायना मिंदा इसनु कार्यक्रम सफल समाप्ति ननोत, मौसम खराब मना लगी और बहुत बहुत धन्यवाद। काफी सहयोग रहचा निम्है होरमा दादा बगरिन, बहिन बगरिन, सौंसे जियन ती और समिति गजबुन ती ओंगन पुनः हार्दिक शुभकामनाएं। और नम्है राजी ख़द्द असाय किरी अदिक लिए पूर्व नू होरमारिन एन ख़द्द पूर्व, मतलब ख़द्दी गही पूर्व नू हार्दिक शुभकामनाएं ता बेतु समिति गजबुन ती। बहुत बहुत धन्यवाद। जोहार, जय धर्मे। सिरा सीता के लिए, होरमर ओन चोर कालोर अपन अपन अड्डा नू, सिरा सीता के लिए, सिरा सीता नाले के लिए ओन होरमर चइल बरओर, ओकर बाद नमा अपन अपन अड्डा नू चइल कालोर। चाड़े इसन बरा, मंच हेद्दे बरा, होरमर चइल बरा, अति दूर अदर होरमर, ओन गुसन बरा, चाड़े बरा धीरे बअना, मौसम बिगड़ते कालगी। जय।